वेलकम बेक नादरीन असां ॻाल्हि ॿोल खे जिते छॾियो आहे shuru शुरू कयूं था वरी तनज़ीमी हवाले सां बि इलाही सुवाल आहिनि मुंहिंजो ख़्याल civil रीसेंट तव्हांजी सिविल सोसाइटी hui. मीटिंग थी हुई उते se इलाही कोश्चन्स जेके आहिनि से रेज़ थिया हुआ हिकिड़ो इहो सुवाल बि हो त असांजी सिंध जो जेको केस आहे उहो तहरीक आलमी लेवल ते में वक़्त नाकाम सॼी दुनिया ॼाणे थी सॼ बर्तुदि ॼाणे थी त कंहिं तरह सां असांखे मज़हब जे नाले में ए, पाकिस्तान जे हिन पिंजोड़ में फसाए विया आहिनि जंहिंमें असांजो न तारीख़ सलामत रही आहे न वजूद न धरती न वसीला न पैदावारी ज़रिया न असांजा शहर न दरिया असां त मुकमलु ग़ुलाम आहियूं बलोचिस्तान खां बि वधीक अहसासु केस आहे असांजो असीं त असां त सॼी दुनिया में इहा शाहिदी ॾिए थी सिंध जी तारीख़ त असां त कॾहिं न दहशतगर्द रहिया आहियूं न कॾहिं कंहिं उथी पाड़े सीड़ीअ खे रंजायो आहे या उन जे मथां हमलेयावर थियाऊं उन करे मां यकीन सां चवां थो त दुनिया जेका इन्हनि मसइलनि में दिलचस्पी वठे थी त उहा सिंध जे मुतलिक़ बहितर तरीक़े सां ॼाणे पियो थी ऐं उन्हनि वटि केस बि आहे बाक़ी हाणे एतिरो सिंध खे मौको ई न मिलियो आहे जो असांखे त पासपोर्ट ॾियण जे लाइ बि तयारु कोन्हनि खे त भाउ वञी असां सिंध सां थींदड़ ज़ाल ज़्यादतियुनि जो ज़िक्र कराए सघूं जेतिरो जेतिरी असांखे मौक़ियो मिलियो आहे असां, के असां पंहिंजो केस दुनिया ताईं पहुचायो इलाही फोरम्स ॾिसो तंज़ीमी लेवल ते जेतिरियूं टेक्नोलॉजी जूं चेंजिस आहियूं आहिनि कम्युनिकेशन जा ॾाढा फास्ट ज़रिया हींअर मौजूदु आहिनि ऐं जेके बि हिते जेके बि पॉलिटिकल फोर्सिस आहिनि उहे नेट जे ज़रिए मुख़्तलिफ़ ॿिया चैनल्स जेके यूज़ कनि था सॼो केस ठाहिनि था पंहिंजा निमाइंदा था कम्युनिकेशन तव्हांजी आहे ऐं जो आलमी बिल्कुलु असांजा नेट दोस्त कमु कनि पिया जी एम सेद जे फ़िक्र जे हवाले सां साईं जा पंज सत किताब जेके से ख़ासि उहे नेट ने ने ते रखियल जिस कमु मीडिया जेको सो सेल जे हवाले सां जिस कमु सॼी दुनिया ताईं पंहिंजो मौक़ु जेको सो पहुचाए पई ऐं असांजा वेठल असां पंहिंजी जेको केस हक़ीक़तूं जेके आहिनि उहे पहुचायूं पिया सिंध सां जेको ज़ुल्म ज़्यादतियूं नाइंसाफ़ियूं थियनि थियूं उहो ज़िक्र थिए पियो ऐं आउं चवां थो दावा सां त असां बिल्कुलु हर थींदड़ ज़्यादती ऐं हर थींदड़ पंहिंजी स्ट्रगल जदो खां दुनिया खे वाक़ुफ़ु कयूं पिया माण्हुनि खे वाक़ुफ़ु कयूं पिया पर हिकिड़ी ॻाल्हि क्लीअर आहे त असांजो पंहिंजो हिकिड़ो अलहदा मौक़ु आहे असां कंहिंजा एजंट न आहियूं असां सिंध जा एजंट आहियूं सिंध जे हवाले सां असां पंहिंजो भरपूर आवाज़ु उथारण जी कोशिशि कयूं था फ़तेह असांखे हासिलु थियणी हा। आहे असां हक़ ते आहियूं छो त हीअ असांजी जनमनि जी जदोजहद आहे असांजे नसलनि जी जदोजहिद आहे असांजे जदो हज़ारे वरिहनि जे तारीख़ जो हिकिड़ो تسلسل आहियूं असां असां पंहिंजे हिसाब सां पंहिंजे तरीक़ेकार सां ऐं पाण बहितर तरीक़े सां अॻिते वञूं पिया वधूं पिया विझूं पिया आहिनि आलमी एजंडा सम्झो था त इहो मिसाल सॼो ध्यानु जेका हीअ सॼी हिकिड़ी इंपीरियलिस्ट जेका ताक़त ठही आहे सॼी दुनिया में तव्हां सम्झो था त पावर शेयर करण खां सवाइ पावर में अचण खां सवाइ हिकिड़े कॉन्स्टिट्यूशनल धारा में अचण खां सवाइ आलमी एजंडा आलमी एजंडा ते सिंध जो केस ईंदो तव्हां सम्झो था हिन दौर में तव्हां पावर पॉलिटिक्स जेके बि कनि था उहे सभु एजंसियुनि जे ऐं इदारनि जे, जे मार्फत पई थिए हिते आज़ादु इलेक्शनूं कॾहिं बि कोन थियूं आहिनि जंहिंखे बि असांजा इदारा ख़ुफ़िया इदारा जंहिंखे क्लीअर न कंदा आहिनि उहो माण्हू इलेक्शन में बीहण जो अख़्तियार ई न हूंदो आहे उन्हनि खे न त बि उहो खटियल सीटूं बि हाराए वेंदा आहिनि अहिड़ा सिंध में खोड़ सारा मिसाल आहिनि तव्हांखे ॾेई सघूं था त हिते आज़ादु न इलेक्शन आहे हिते उहो माण्हू इलेक्शन में वञी हिसो वठंदो आहे जेको हुननि जो चहीतो हुननि जे एजंटा ते अची अमल करे ऐं उन खे बीहण जो हक़ु हूंदो आहे ॿिए ॿियो तरीक़ो इहो आहे त हिन जंहिं जंहिं सरिश्ते खे असां सम्झूं ई था त हिकिड़ी ग़ैर आइनी ग़ैरकानूनी तरह जो त हू हू सिंध जे माण्हुनि जो रदि कयल हिकिड़ी शयूं आहिनि जेके असांजे पाटी जे, जे पॉलिसी सां मुकमल तज़ाद रखनि थियूं जंहिं मुल्क जे, जे अंदरि मूंखे इहा क़ौम नथा मञनि त मां हज़ारे सालनि खां हिकु जुदा क़ौम आहियां मुंहिंजो जुदा हिकिड़ो वतन रहियो आहे जॾहिं मूंखे उहा क़ौम मञण जे, जे लाइ तयारु न आहिनि त असां उन जंहिंखे शइ खे बहितरु सम्झूं ई नथा त उन में हिसेदार कीअं थींदासीं हिकिड़ो सवालु इहो